तेकर ले साले दिमाग खराब हो गे हे वो। कइसे जी? अरे देख ना, अचानक निमंत्रण आइस हे। हाँ। अउ घर के धान भरे घर में कोठी में, ओला अभी मंडी तक नहीं भेजे हों। अउ हमर यहाँ के ससुर हे, हैं? हमर यहाँ के ससुर हे। हाँ। आजे च, आजे च, अउ तोर आए बिना नहीं बने, काबर कि घर ले सबसे बड़े दमांद में ही लगथों ना। हाँ जी, हाँ। लेकिन एक चीज मोर समझ में नहीं आए जी। कइसे जी? अरे तोर बाप हा, तोर बाप हा वो, हाँ, वो हाँ। 70 के उमर में यहाँ कोई लइका होवई हे? आय, अरे ऑपरेशन ऑपरेशन, नसबंदी वगैरह करा नहीं लेतिस? आय, चार झन देखही सुनही त काय कही, या 70 के उमर हो गे हे, हमर ससुर ला देख ले, अउ लइका होतिस, सब चीज शोभा देथे, अच्छा शोभा नहीं देना वो, अब का कहिबे, अब हम का कह सकत हन? अब भगवान देथे त आन दे किहिस, ले त हो गे ना, हैं? अब ले चल रे भाई। चल गा, वो दमांद ह कइसे अभी तक मोला जान ले फोन लगा रहे तो अभी आवत हों, अभी आवत हों, गाड़ी बइठ गे कहत रहिस हे। अरे ते बाजा उजा वाले मन सब झन मतलब आके बढ़िया फिट फाट कर डरिस। अउ ओकर अभी तक पता नहीं हे, जो मेहमान मतलब उही ह संभालतिस त। अब मैं अउ कुछ काम बुता ल करतेंव अपन। हैं? अभी तक नहीं पहुंचत हे गा। ससुर जी। आनंद रही, आनंद रही गा। अभी के, हाँ, आनंद रही, आनंद रही। अभी के तोरे नाम लेत रहे, ले भाई। हाँ, ले, जा, ले, जा ना घर टाइम लेके, बैग हाँ, ले, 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 चल, संभाल रख बेटी, जा। अउ सब तैयारी सब बने हाँ, बने? ये दे सब तैयारी हो गे हे। हाँ, हाँ। तोरे मैं गोठ ल करत रहे, ये दे मेहमान मन ला संभाल। हाँ। मैं अउ कुछ काहे देखत हूँ अंदर को। अच्छा, ये टेंट वाले, बाजा वाले मन बैठे थे? ये टेंट वाले ही अच्छा, टेंट अउ बाजा वाले? वही मतलब ओकरे टेंट, ओकरे बाजा हे। ओकरे टेंट, ओकरे बाजा हे? हाँ, सब चीजें, उर्सी खुर्सी सब ओकरे भैया। ऐसे का? हाँ। अच्छा, वो नाऊ नहीं दिखत हे, नाऊ हा? वो आ रहिस हे। हाँ। दू चार झन के लिए बना के अब अभी खाली होगा, तो फलाना किसान के लिए बना के आवत हों, अइसे कहिके गइस हो। अच्छा, सब चीज के खाना पीना वीना के सब हाँ, व्यवस्था वगैरह, पूरा। जो ठेकेदार होथे, खाना वाना, हाँ, हाँ, अनैया बनैया मन हा, अभी आही? हलवाई लगाए हैं। हलवाई लगाए इसका? हाँ। अरे गजब, बहुत सुंदर काम करे ससुर जी। अउ कोई चीज के लिए नहीं, दुख तकलीफ तो नहीं है ना? मेहमान आही ना, तेला संभालबे। हाँ, हाँ। मैं थोड़ा अंदर पुराऊ कुछ कहीं हरदी मिर्चा मसाला मन ला, वो मन ला चेता के आत हंव हलवाई मन ला। त जो भी सगा सोगर आही ते मन ला बैठार उठार के मान सम्मान। माखुर पियाबे। अच्छा, मैं हा? भैया बड़े दमाद हे। सही बात हे ससुर जी। तोर रहत ले मोला फेर अब का चिंता हे अब? हाँ, हाँ, सही बात हे। तो उसके धर्म हे बेटा के बराबर। हाँ। तो कहना, अब आओ था तो फिर। सुनो बाबू। हाँ, हाँ, ले ना। सुन ना। ये तोर उमर होवत हे, अब ये उमर में लइका वइका आत हे, ये तो, अरे कुछ तो कंट्रोल करो भाई। अब ऊपर वाले हे, जब देथे हे तो का करबे गा? अब हमन तो वइसन मोला पहिली जमाना के ते जानते हस, एक दर्जन लइका। हाँ। वो अब एक झन मोर संगी के तो 14 झन हे। ये नौवां तक की हाँ, मोर ये नौवां हे दरी। ले चल भाई, हाँ नहीं। भगवान देथे। भगवान देथे तो मोला कोई आपत्ति नहीं हे। हाँ। ले चल। हाँ। देखत हस ससुर ला, ऊपर वाले देथे, त का करबो के किथे, अरे नीचे वाले ला तक देख, आय, आय, पोसे पाले के हिम्मत नहीं हे। अउ चल कुछ भी कर, मोला का करना हे, चल डीजे वाले मन हा अब बाजा वाजा चालू उलू कर कुरा के नाच कूद कुदाही, उही ल अपन देखत रहने भैया, काबर कि मोला तो एकर स्थायी बिठार दे, तभो ले थोड़ा महूँ हा देख सुन लेथों, चार झन अवइया जवइया, काय आइटम रखे, खाना पीना उना कइसे बनत ते। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। अरे वाह, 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 वाह। कका जिंदा हे रे, काके चिंता कका जिंदा हे। नहीं, गाना चेंज कर यार, गाना चेंज कर। अच्छा वाला गाना। ए, अच्छा वाला गाना लगा। डिस्को वाले, डिस्को वाले लगा ना यार, तहूँ नहीं जाने। हाँ, हाँ। Yeah. Bring you up. Yeah, come on. सुन ना यार, हाँ। अब बहुत नाच कूद डले हन, हाँ। अब रहा ले ले, चिंता फिकर मत कर, थोड़ा सांस वांस ले लो। ए बाबू, ए बाबू, दे ना गा, पैसा वैसा दे ना गा, 2-4 हजार रुपया दे ना, खर्चा पानी वगैरह थोड़ा करतेन पुरातेन, यहू मन ला एंजॉय उंजॉय करवाहूँ धरवाहूँ के। अब मैं तो 100 रुपया धरे हूँ, 100 रुपया चलावा ना। के रुपया? 100 रुपया का पत्ती चली तुझे भाई? 100 रुपया भरे हूँ, नहीं ज्यादा का? नहीं हे गा, ये जो 100 रुपया धरे हूँ, अब बाकी तो हन अब बैंक नहीं निकाले हन ना ज्यादा। तेर भाई, 100 रुपया हे। हाँ। जा ते घर डहन देख, हाँ, हाँ, हमन हाँ। एकन बस्ती डहन ले आत हन। हाँ, हाँ, ये हाँ। भाई सुन ना, ओए। कैसे आदमी यार मोरो हे। मैं कहत हँव। अरे रुक। चल, ते जा, जा घर डाहन जा। चल जा घर डाहन। हाँ, हाँ। मैं कहत हों, ते 100 रुपये में का उदबत्ती जलही भैया? वही तो महूँ सोचे ल पड़ गया यार। बड़े दमांद हस। हाँ, हाँ। अब तोला खर्चा करे त लगही भाई। खर्चा वो तो है ही, बड़े दमांद तो आंव। त रुक, अइसे करथों, हाँ। तुमन इही घर रुके रहो, हाँ। मैं मोर बाई कर ले मांग के पैसा लात हूँ भाई। हाँ। तुमन ला खुश करना बहुत जरूरी, महूँ फर्ज बनथे मोरो भाई, काबर के भाई, हाँ। ससुर मोर हे, है ना भाई? कोई अंते तंते नो हे, त तुमन इही कर खड़े रहो, मैं पैसा धर के आत हूँ। बाई कर मांग के लात हूँ, हाँ, है ना? हाँ, इही कर रहू, हाँ? हाँ, जल्दी जाबे, हाँ, हाँ। सुन ना जी, हाँ जी। एक ठन बात रहिस जी। हाँ। अब सट्ठी त होबे करत हे। हाँ जी, हाँ। है ना? हाँ। अब तोर बाबूजी ला पैसा कौड़ी मांगेंव कुछ, दोस्त यार मन ला, सब डीजे फीजे में नाचिस कूदिस ते मन ला। हाँ, त का हो गे? अब पियाहूँ खवाए लगथे ना भैया, अइसे थोड़े चाय भर ला पिया देबे यार। जौजर जौजर के सब साथी संगत मन, गांव के छोटे बड़े सब आदमी मन आए, निमंत्रण दे तभे त आए। हाँ। अब ओको पैसा कौड़ी नइ हे किथे, अब मात्र ये 100 रुपया ल दे हे, ये 100 रुपया में त एक ठन पौवा नइ आए, त मैं कहत हूँ, 200-400 हे, थोड़ा पैसा दे ना, थोड़ा यहू मन ला पिला खवा दूँ, अउ मोरो शौक पानी पूरा हो जाही। त कब दे पैसा, त मैं तोला पैसा देहूँ, अउ जानत हस त दाई घर अबे, सगा सोगर के घर तीर में ना चिल्ला उल्ला मत, चार झन सुनही त देख तो, ये घर के बड़े दमांद ह कइसे झगड़ा लड़त हे, बेटी ल मारत पीटत कहिके, ये गांव भर के मन नइ कही का बे? चुपचाप जल्दी पैसा दे भाई मोला। नहीं धरे जी, मैं कब देख, देख, मोर दिमाग खराब हो जाही ना, नहीं फिर उल्टा सीधा हो जाही। उल्टा सीधा हो जाही। सीधा पैसा निकाल। आए हन त पैसा दे त मोला, तहीं छ तो धर रे, जेन भी अबे चोरी लुका में कोई पैसा कौड़ी धरे तेला जल्दी दे ना रे। कहाँ धरे हो तो? अबे मोर दिमाग खराब मत कर बे। मोर दिमाग साले खराब कर। घर पर देख, अतिक सगा सोगर आए हे ना, बेइज्जती मत कर, सोच भाई मोला, ते पैसा 200-400 बात हे, 200-400 दे। नहीं, हमर मेर भिखारी कतर के भिखमंगा नहीं तो, पूरा भिखमंगा खानदान के तो। अरे, मैं भिखमंगा खानदान के हूँ? त कोन हे त? रुक जा, मैं आवत हूँ बे, तोर ऐसी तैसी। हाँ, मोर ऐसी तैसी का करबे? अरे, मोला भिखमंगा बोलेस रे। हई हत्ता है। मैं आवत हूँ साले, मैं फिर आवत हूँ, फिर बतात हूँ तोला रे साले। तोर तो ना। ये दे यार, 100 रुपया पैसा दे, 100 रुपया पैसा में तो एक पौवा तक नहीं आए। अब 100 रुपया मैं उधारे हूँ, 200 में, हाँ, 120, 130 के गोवा हो जाही, 70 रुपया बचही, ओकर स्नैक्स आ जाही। चल, मार मुरी के मिही आ जाथों भट्ठी ले। अउ भट्ठी ले पी खा के आहूँ, इकर ऐसे तैसे नहीं कर दूँ नहीं, अउ झगड़ा नहीं मताहूँ नहीं, त महूँ हा ढोल ढोल नहीं रे। देखत रह तुहर का गत करहूँ, अगर घर में ना बवाल खड़ा नहीं कर दूँ नहीं, त मोरो नाम ढोल ढोल नहीं। देख लेना, चल तो। साले, हमर ससुर लइका होवा हे, दमांद के भरोसा होवा हे, साले, ओकर ऐसे तैसे नहीं कर दूँ, त मैं भी ढोल ढोल का औलाद नहीं। मोला आड़ू पाड़ू, ओ साले दू कौड़ी के डौकी, दू कौड़ी के डौकी, मोला भिखारी खानदान के किथे, ओ साले, ओ साले का, मोला भिखारी बोलिस, खरीद के रे साले, जतिक तुहर औकात हे रे, आज साले जान दे मोर घर, कइसनो कर दिए घर भर पहुंचन दे रे। हाँ? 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 साले मोला भिखारी खानदान के किथे, ऐसे, ऐसे, अरे, मोला भिखारी खानदान के किथे रे। अरे। ए, का हो गे बा? का हो गे? अरे, देखो ना, देखो ना, तो ऐसे, ऐसे नहीं। हट, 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 हट। बैठ, बैठ, बैठ। हो गया बाबा। हाँ? हो गया बाबा। अब नसा फट गया? नहीं, कुछ नहीं लगा था। हैं? कुछ नहीं। नहीं, नहीं, अब जब मोर घर में मोर बेटी ल मारत हे, तब अपन घर में लेके कैसे नहीं मारत होबे? अब कुछ नहीं करा, हाँ। नसा फट। नहीं बतावत हे, ओकर मतलब मौका फायदा उठा। हाँ। जाओ, अपन अपन काम करो बाबू, जाओ, जाओ। हाँ, बस नहीं जानते हैं, अपन जा रहे भैया, चल निकल, हम अपन घर में हम ए भाई, यार तो हाँ। का हो गया? हाँ, बैठ तो। हाँ, का खा गए? सुन ना, बैठ तो। सुन ना बा। ये तो, अभी तो अबे, पी खा। हाँ। सुन मोर बात सुन। हाँ, का हो गया? इधर आ, इधर। इधर, इधर, मारा सुन तो, एक ठन बात ला सुन ले वो। सुन ले। एक मिनट। मार, मार नहीं लगा मैं, जा। अभी तो तब पिए है तो अच्छा ना, पिए रहा, मरे ना, मैं जाके तो सुबह बता, हाँ। ज्यादा इधर आगे बस ना। अरे, रिंगी भल भेज। अरे, ये हो गया। बुझार दी। आओ बाबू। ये काली के सट्ठी ह सब बने बने निपटिस गा? हाँ, तो तोरे जन्म ना। हाँ? बहुत निपटाय हे। अच्छा निपटिस हाँ, ना? हाँ, हाँ। मजा आ गे सोई नाचे। सगा पहुना सब ला धर मला जाने मार पीट के सब सगा पहुना भगा दे। अउ तुम कथा छट्ठी बढ़िया होही। ओते कोते भात बाते जाते, कतका कन मलम का जाए तेल ला। तो मार पीट? गठरी बांध अउ लेके जा अपन दाई के दबा। अरे, का हो गे, तुम झगड़ा नहीं लड़े होते में? अरे मार पीट के है, झगड़ा लड़े तो जोन भी है। घर में उपद्रव फैला दे हूँ मैं गा। देखा? हैं? हाँ। तो कैसे करूँगा? कैसे करबे? मोर अपन बेइज्जती होए। उतर के नशा है। अरे सब सगा सोगर मन बढ़िया खाइस, मान सम्मान सब करे। बढ़िया होइस का, का करा करे त पूरा दिन रात चलत बता दिखा देता। मोर से गलती होए? जैसे बात ऐसे पूरा बोला सब करे, सगा मारे कोनो मार पीट के भगा दे। हाँ, बाबू ला मारे। हाँ। का करत है? तो होश हवास नहीं है का? दारू तो पी रही थी, तोरा पी रही से। ये दादा, हाँ। मोर से गलती हो गई बाबू। अब काय मतलब गलती रे भैया, पता है, बैग उगला धर और निकल। हाँ, मत जा बेटा। मैं नहीं जावे, जावे। जा, जा, निकल अपन। अरे तो मोला रान करके कोन दिन नहीं जान देन बाबू, गलती एक घाव हो गया, अब थोड़े उतरी बार बार। मैं तो नहीं जावा, मैं नहीं जाता कछु का। कैसे करो, माफ नहीं, कर। नहीं, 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 अब तो अपन बैग ला धर। हाँ। अब चल, चाहे मेरे निकल भाई, मैं हूँ, जा। नहीं जावा, मैं चल, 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 चल। ठीक है? अब दोबारा के चेहरो मत दिखाबे अपन मला जाने, जब तक सही नहीं रही तब तक।